जय जोहार, आप मन देखत हो छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36। मैं हूं आप मन संग प्रकाश और स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम नवा अंजोर मा। नवा अंजोर एक ऐसे कार्यक्रम है जेमा हमन आप सो भेंट करवाथन ऐसे लोगन मन सो जेन मन समाज मा एक अलग तरह के, एक खास तरह के काम करत हे अउ अपन वो खास तरह के काम के जरिए समाज मा नवा अंजोर बगरावत हे। त नवा अंजोर के आज यही कड़ी मा हमर बीच आज हमर स्टूडियो मा हवय पक्षी संरक्षण अभियान के मुख्य निदेशक भाई दीपक तिवारी जी। दीपक तिवारी जी के बारे मा मैं आप मन सो बताना चाहत हूँ कि दीपक भाई एक खास तरह के काम करत हे। वो खास तरह के काम का है संगवारी हो? तो आप मन जानत हो कि पहिली के एक समय रहे कि बिहनिया ले हमर घर म चिरई चुरगुन मन के आवाज आवय, फेर आजकल वो आवाज ह नंदात जात हे। तो उही आवाज ल फिर से वापस लाए बर भाई ह काम करत हे। अब का काम करत हे, उनकर अभियान के तहत उमन का का करथे, एकर बारे म हमन जानबो, गोठ बात करबो। तो आवा आप मन सो मिलात हन भाई दीपक तिवारी जी कना। दीपक जी, बहुत बहुत स्वागत है आप जय जोहार छत्तीसगढ़। तो दीपक भाई, सबले पहिली तो आप मन हमर दर्शक मन ला ये बतावा कि आप मन कहाँ के रहवैया हो, आप मन अपन थोड़ा परिचय दे दो और संगे संग अपन ए अभियान के बारे में बतावा। जी, मोर नाव दीपक तिवारी है। मैं जांजगीर जिला के अकलतरा विकासखंड के गांव तिलई के रहइया हूँ। और मोर द्वारा चिरई चुरगुन मन के विलुप्त होते परिवार मन ला, ओकर प्रजाति ला बचाए बर विशेष अभियान प्रदेश स्तर में चलाए जात हे, ताकि लोगन मन जागरूक होए, चिरई चुरगुन मन बचे। अच्छा। और पर्यावरण में जो है चिरई चुरगुन मन के घलाव स्वर जो है गूंजत रहे। अच्छा। और पर्यावरण भी संतुलित रहे। दीपक भाई, आज के जमाना म लोगन मन अपन आप से अतका व्यस्त हवय, कोखरो पास एक सेकंड के समय नहीं है। फिर आप मन के मन म ये सब कैसे आइस कि मोला चिरई चुरगुन ला बचाना है, उनकर लिए काम करना है? जी, जो पर्यावरण संरक्षण और पक्षी संरक्षण के जो आदमी मन के कहा जाए एक कर्तव्य है, जो प्रकृति के प्रति आदमी मन ला, हर व्यक्ति ला रखना चाहिए। और तब जाके हमार पर्यावरण जो है संतुलित रही। और पंछी के संरक्षण बर सब ला कार्य करना चाहिए। पंछी के जो भूमिका है हमार पर्यावरण में, वो बहुत महत्वपूर्ण है। और ये पाके हमन ला, सब ला पक्षी के संरक्षण बर कार्य करना चाहिए। और पक्षी संरक्षण करे के उद्देश्य है कि हर पक्षी जो है विलुप्त होए ले बचे, उनकी संख्या में वृद्धि होए। और जो है पंछी मन के संरक्षण बर कार्य होए, ये मोर उद्देश्य है। जी, तो दीपक भाई, बात दरअसल ये हवय कि आप मन अतका सुघर अभियान चलाथा, पंछी संरक्षण अभियान। पंछी संरक्षण अभियान के तहत आप मन चिरई चुरगुन ला बचाए के काम करत हो, और जेन तरह से हमन अपन स्क्रीन में भी देख पात रहेन कि आप मन अतका सुघर काम करत हो, उनकर रहे के व्यवस्था करत हो, त ये अकेले आदमी के बस के तो बात है नहीं, तो आप मन के संग म अउ कतका झन हवय? जी, अभियान जो है मोर 2017 ले मैं शुरू कर रहे हैं। और प्रत्येक जन तक पहुँच के ओमन ला जागरूक करे बर लगातार मोर प्रयास रहिस और ये प्रयास सफल होत दिखत है। पहली से ज़्यादा लोग मन आज हजारों की संख्या मोर अभियान से जुड़ चुके हैं। और सब अपन क्षेत्र में, अपन मोहल्ला में, अपन गांव गली में, घर में, छत में, सूखे खेत में, ये सब कार्य लोग मन करत हे, ताकि पंछी जो है भूख प्यास से ओमन के मौत न हो। अच्छा, आप जी अपन बताए हो कि आप मन लोगन मन ला जागरूक करे के प्रयास करत हो, तो जागरूक करे के प्रयास करत हो, कौन तरह से आप मन जागरूक करत हो ओमन ला? ऐसे का ओमन ला बोलत हो कि उनकर हृदय परिवर्तन होत हे? अभी पहली जैसे कि हमन देखत रहन कि ऐसे देखे में आए कि उतना ज़्यादा लोगन ध्यान नहीं देत रहिस हे कि पक्षी संरक्षण होत हे, ठीक है होत हे, नहीं होत हे, फेसबुक तक वो बात ह सीमित रह गए। लेकिन आप मन ओला जमीनी स्तर में वो काम ला करत हो, तो कौन ढंग ले ओमन ला जागरूक करत हो? आप मन में ऐसे का खास बात है कि ओमन जागरूक होत है? जी, पक्षी के संरक्षण बर प्रत्येक जन तक मोर द्वारा जाके निशुल्क मिट्टी के जो सकोरा है, मिट्टी के बर्तन है, वो मन ला निशुल्क बांटे जात है। अच्छा। ताकि गर्मी में चिरई मन भूख प्यास से मरे मत, ओमन के मृत्यु मत होए। और लोगन मन ला जागरूक करे बर पक्षी संरक्षण के पॉम्पलेट भी मोर द्वारा तैयार किए गए हैं। ताकि प्रत्येक जन तक वो पाम्पलेट पहुँचे, ओला लोगन मन पढ़े और जाने कि पक्षी के विलुप्त होए के कारण का है और हमन का कर सकत हन ताकि पक्षी जो है बचे रहे, पर्यावरण पक्षी के जो है उपस्थिति दर्ज रहे। ये सब प्रयास किए जाथे और ओमन के रहे बर लकड़ी के जो घोंसला है, वो भी मोर द्वारा निःशुल्क बांटे जाथे, जो कि 1000 से ऊपर अब तक बंट चुके हैं और 500 से ऊपर जगह जगह म लगा चुके हैं। अच्छा। जी। तो दीपक भाई, आप मन जैसे बतात हो कि 1000 से अधिक आप मन घोंसला बना चुके हो, तो कोनो भी काम जब हमन करथन तो ओखर लिए एक धनराशि के भी जरूरत पड़थे। जी। तो ये पैसा कहाँ से आथे? आप मन अपन जेब से लगाथव या लोगन मन के सहयोग आप ला प्राप्त होथे? जी, ये स्वयं के खर्च म अपन जेब खर्च से करथव अभियान के पूरा खर्च ला। और ये पैसा जो है मैं अपन जेब खर्च से बचा के करथव। अच्छा। जो घर से मोला, अभी तो मैं पढ़ाई करत हूँ अपन, स्टूडेंट हूँ मैं। और जो घर से मोला मिलथे कि तोला ये सामान लेना है या तो अपन जरूरत बर ये ले लेबे, ओला महीना महीना इकट्ठा करके कोई भी कार्य, एक योजना बनाए जाथे। अच्छा। ताकि पक्षी के संरक्षण बर बेहतर हमन का कार्य कर सकत हन। ये कार्य बर पहली से महीनों तक मोर द्वारा जो है पैसे इकट्ठा किए जाथे। ओकर बाद मैं कोई कार्य ला शुरू करथव और लोगन मन तक ओला पहुँचाथव, निःशुल्क वो सामग्री मन के वितरण करथव ओमन म। और यही कहा जाए कि अपन खुद के जरूरत के जो पैसा बचथे, ओला बचा के मैं अभियान में लगाथव। का बात है दीपक भाई, अतका सुग्घर आप मन बात कहे हो। आजकल हमन देखथन कि लोगन मन, जिन मन ला, लइका मन ला जब पैसा मिलथे घर वाले मन के तरफ से, तो वो पैसा ला बचा के कोनो मोबाइल लेथे, तो कोनो अपन बर कपड़ा लेवत हे। लेकिन आप मन के मन म ये आइस हे कि मैं वो पैसा ला बचा के चिरई चुरगुन मन ला बचाए के काम करव। एखर लिए आप मन बहुत बधाई के पात्र हव। धन्यवाद। और एखर लिए हमन आपके प्रशंसा करत हन। और जो संगवारी मन हमन ला देखत हे, उखरो मन म ये भाव बिल्कुल आत हे कि जब एक आदमी ह अपन खुद के खर्च के जरिए चिरई चुरगुन मन के लिए अतका कुछ कर सकत हे, तो हमू मन थोड़ बहुत तो जरूर कर सकत हन। बिल्कुल। त दीपक भाई, अउ आप मन से ये पूछना चाहत हन कि जैसे आप मन बताए हो कि जो आप मन ला पैसा मिलथे घर के तरफ से, वो पैसा ला बचा के आप मन चिरई चुरगुन के लिए काम करत हो। जी, जी। तो घर वाले मन के कतका सहयोग प्राप्त होथे आप मन ला? जी, शुरुआत से ही घर वाला मन के मोला भरपूर सहयोग रहिस हे। मैं अपन कल्पना के बारे में बताएं घर के मन ला कि चिरई मन जो है आज नंदात जात हे, ओमन के संख्या कम होवत जात हे, त मोला ये कार्य करना है, लोगन मन ला जागरूक करना है। और ये टाइप से जागरूक करना है ताकि वो मन ला लगे मत कि ये कार्य नहीं हो सके। एकर लिए मैं खुद वो कार्य ला जमीनी स्तर में ओमन ला करके बताहूँ अपन खर्च में। जी। त ये कार्य पर सहमति मोर घर से भरपूर मिलिस। मोला सहायता भी करिस घर के मन और हमेशा सहमत रहिस मोर कार्य में। त ये बताओ कि ये तो होगे घर के बात, आप मन जिहाँ रहिथो, जिन गांव म आप मन रहिथो, उहाँ के रहवइया मन के आप मन बर का दृष्टिकोण है? आप मन ला देखथे तो ओमन ला का बोलथे? उखर कतका आप मन ला रुझान प्राप्त होथे कि ओमन आपके काम ले कतका खुश है? अउ आप मन के जो दोस्त मन हवय, उखर कतका सहयोग मिलथे आप मन ला? जी, शुरुआत म जो है पक्षी संरक्षण अभियान मैं शुरू करे, त गांव म कम रुझान मिलिस और लोग मन के भी जागरूकता कमी रहिस हे, ओकर कारण साथ भी कम देत रहिस हे। लेकिन धीरे धीरे अभियान जो है जन जन तक पहुंचत गइस, टीवी चैनल के माध्यम से सब देखत गइस और पक्षी के संरक्षण के बारे में जानत गइस, त जो है लोगन मन भी जागरूक होइस मोर अभियान से। और आज प्रत्येक व्यक्ति कहा जाए अपन छत म, खेत म और सूखा जगह म पक्षी के संरक्षण बर कार्य करथे, ओमन बचाए बर उपाय करथे और सलाह भी लेथे कि हमन कोन प्रकार से पक्षी ल जो है संरक्षण दे सकत हन या सुरक्षा दे सकत हन, ऐसे टाइप के। अच्छा। ओमन के सहमति भी मिलथे। का बात है, इतना सुघर आप मन काम करत हो। तो दीपक भाई, अभी हमन एक छोटे से ब्रेक बर रुकत हन। ब्रेक के बाद आप मन से गोठ बात फिर से जारी रखबो। संगवारी हो, छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन। ब्रेक के बाद फिर से दीपक भाई कना हमन गोठ बात करबो। आप मन बने रहो हमर संग, देखत रहो नवा अंजोर। कैसे नहीं बनिस? ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम नवा अंजोर मा। और नवा अंजोर मा आज हमन बात करत हन भाई दीपक तिवारी जी कना, जेन मन पंछी संरक्षक हे, चिरई चुरगुन ला बचाए बर एक अलग तरह के काम करत हे, ओमन ला बचाए के लिए अपन स्वयं के खर्च मा उखर लिए काम करत हे। तो आवा, अउ उखर कना गोठ बात करथन हमन। त दीपक भाई, आप मन से मैं ये पूछना चाहत हूँ कि हमन ये भी सुने हन कि आप मन जब कोकरो घर म जाथव जागरूक करे बर, तो एक संकल्प पत्र बांटथव। तो ये संकल्प पत्र का है, वो संकल्प पत्र म आखिर होथे का? जी, संकल्प पत्र जो है मोर द्वारा लोगन मन ला अउ बेहतर तरीका से पक्षी संरक्षण अभियान बर जोड़े बर, ओमन ला बेहतर तरीका से चिरई चुरगुन ला बचाए बर, अपन स्तर म काम करे बर संकल्प पत्र तैयार करे गिस। अच्छा। ताकि लोगन मन अपन ओमा हस्ताक्षर करके, ओमा अपन ईमानदारी व पूर्ण निष्ठा के साथ अपन योगदान एमा पक्षी संरक्षण अभियान म दय। त एकर नाव से ओमन के तक पक्षी संरक्षण के जो संकल्प पत्र है, ओला मोर द्वारा छपवा के बंटवाए गइस, जन जन तक म पहुँचे, ताकि पक्षी संरक्षण अभियान ले ओमन अउ बेहतर तरीका से जागरूक होए, जुड़े और पक्षी के संरक्षण बर कार्य करे। ये पाके मोर द्वारा पक्षी संरक्षण के संकल्प पत्र बंटवाए गइस। तो लोगन मन के रुझान कतका रहिथे ओमा? का आप मन ला उतना रुझान मिलत हे? जब देखथव तो का समझ में आथे? जी बिल्कुल, ओमन के द्वारा भरपूर रुझान मिलत हे, उत्साहपूर्वक और पक्षी संरक्षण अभियान से जो हेवय जुड़त हे ओमन, अउ अपन पूरा सहमति भी एमा देवत हे अभियान म। और संकल्प अभियान जो है पक्षी के संरक्षण बर चलाए गइस और अधिक से अधिक लोग एमा जुड़िस भी और जुड़े के जो कार्य है वो जारी भी है। एमा सर्वप्रथम मैं जांजगीर एसपी व अपर कलेक्टर ला हस्ताक्षर करके जोड़े। ओमन के भी खासा उत्साहपूर्वक रुझान रहिस एमा, ताकि समाज ले एक बेहतर संदेश मिले। हर वर्ग के लोगन मन करा मोर संकल्प पत्र गइस, और वो मन ओमा हस्ताक्षर करके पूर्ण निष्ठा व ईमानदारी से पक्षी संरक्षण के संकल्प लिस। तेकर से मैं सबके बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। अच्छा दीपक भाई, हमन एहू सुने हन कि आप मन जो घायल पक्षी होथे, ओहू मन ला बचाए के लिए काम करथव, तो कौन ढंग ले वो काम ला करथव? जी, जो पाम्पलेट जो है जन जन तक पहुँचे रथे, मोर द्वारा बंटे रथे, ओला लोगन मन रखे रथे। और जब भी कोई घायल पंछी दिखथे, कोई चिड़िया ऐसे अवस्था में मिलथे कि असुरक्षित रथे, त लोगन मन द्वारा मोर पाम्पलेट में दिए गए नंबर में मोला संपर्क करथे। तेकर से मैं तुरंत ओ जगह में पहुँच के चिड़िया ला जो है सुरक्षा प्रदान करथौं और जो है ओकर इलाज करथौं। प्रारंभिक इलाज करके ओला सुरक्षित घोंसला में रखथौं। और लोगन मन ला भी जागरूक करथौं कि हमन ला घायल चिड़िया दिखथे, ओकर इलाज करना चाहिए, ओला सुरक्षा देना चाहिए और सुरक्षित घोंसला में ओला दोबारा रखना चाहिए। तो कौन ढंग ले आप मन इलाज करथव? काबर कि ऐसे नहीं है कि कोनो भी दवाई ला लगा दिया जाए। का आप मन एखर लिए सर्च करथव या कोनो जो एखर जानकार है तिखर कना संपर्क करथव, वो चीज ला जाने की कोशिश करथव कि कोई भी चिरई जैसे हवय तो ओला कैसे ढंग से ओला हमला ट्रीट करना है, कैसे ओकर इलाज करना है? जी, ओमन के जो है कोई जो है पेड़ पौधा ले गिरे रथे, घायल चिड़िया रथे, हल्का फुल्का चोट लगे रथे, अउ कई जो चिरई रथे ओमन के ज़्यादा चोटिल हो जाए रथे, तो ओमन के हल्दी के लेप अउ ज़्यादातर ज़्यादा चोटिल रथे ओमा, कहा जाए कि डेटॉल जो रथे ओला पोनी म करके ओला पहले ओकर घाव ला मरम्मत किए जाथे, ओकर इलाज किए जाथे, ओकर द्वारा मलहम पट्टी करके ओकर इलाज किए जाथे ताकि वो जल्द जल्द से राहत मिले और स्वस्थ हो जाए। अच्छा, मतलब वो घरेलू नुस्खा जो एक होथे, जेन हर जगह अप्लाई करे जा सकथे, वो तरीका ला आप मन अपनाथव और उखर इलाज करथव। जी। दीपक भाई, एक अउ चीज आप मन कना जानना चाहत हन हमन कि आप मन अतका दिन से ये काम ला करत हव, तो जाहिर सी बात है एखर बारे में काफी आप मन ज्ञान तको रखथव। आप मन हमला ये बताओ, हमर दर्शक मन ला ये बताओ कि का कारण हे कि अब चिरई चुरगुन मन कम होत जात हे? जी, चिरई मन के विलुप्त होए के, ओमन के नंदाए के बहुत अकन कारण हे। तेमा एक प्रमुख कारण हमन के गैर जिम्मेदाराना रवैया भी हे प्रकृति के प्रति। हमन के वो भूल भी शामिल हे, जेकर से आज चिरई मन विलुप्त होत हे। अउ प्रमुख तौर पर कहा जाए तो मोबाइल के रेडिएशन जो हे, जो एक मोबाइल टावर के रेडिएशन 900 से 1800 मेगाहर्ट्ज के आवृत्ति उत्सर्जित करथे। अच्छा। अउ ओकर से जो हे गौरैया अउ अन्य चिड़िया मन के जो हे नर्वस सिस्टम प्रभावित होथे। तेकर से ओमन के प्रजनन क्षमता जो हे कम होत जात हे। अउ ओमन के नर्वस सिस्टम प्रभावित होए से प्रजनन क्षमता जो कम हे, अउ ओमन के संख्या में भी कमी आत हे ओकर से। अउ कहा जाए तो ओकर रेडिएशन के प्रभाव ओमन के अंडा में पड़त हे, ओमन के घोंसला, ओमन के बच्चा में पड़त हे। त कहा जाए, नॉर्मल तौर पर कहा जाए त एक गौरैया के बच्चा जो हे अंडा से निकले म 10 से 12 दिन म आसानी से बाहर निकल जाथे। ठीक है। अउ मोबाइल टावर के जो रेडिएशन हे वो खुला घोंसला में जब पड़थे, ओकर अंडा में जो पड़थे, त ओकर से रेडिएशन के असर ये होथे, ओमा हानिकारक असर ये होथे कि अंडा जो हे 30 से 35 दिन के बावजूद चिड़िया जो हे ओला नहीं से पाए। अउ ओकर से वो धीरे धीरे वो अंडा जो हे घोंसले में नष्ट हो जाथे। अच्छा। अउ ओकर से जो चिड़िया हे ओकर संख्या में कमी आए के वो बहुत बड़े कारण हे। अच्छा, ठीक। अउ खेती खार म हमन के द्वारा रासायनिक जो दवा हे, ओकर भी प्रयोग से हमन के चिरई चुरगुन जो हे बहुत प्रभावित होथे। अउ कहा जाए तो हमन ला आज खेती खार म रासायनिक दवा के कम उपयोग करना चाहिए, काबर के जो बीज म रासायनिक दवा हे, खेत म रासायनिक दवा हे, ओमन म आके चिरई जो हे अपन भोजन बनाथे, ओमा पानी पीथे, और निश्चित ही ओमन म जहरीला पदार्थ जो रासायनिक दवा म मिले रथे, ओला, ओ पदार्थ ला ओ खा पी के मृत्यु हो जाथे ओमन के। तो आज हमन ला रासायनिक दवा के कम उपयोग करना चाहिए, ताकि पर्यावरण संतुलन बने रहे और पक्षी के जो उपस्थिति है वो प्रकृति में दर्ज रहे। दीपक भाई, एहू हमन समझना चाहबो कि चिरई चुरगुन ला बचाए ले मानव प्रजाति ला कतका फायदा है? जी, कहा जाए त कई ठो फायदा है। किसान मन ला फायदा है, आम जन मन ला फायदा है। किसान मन के बात करीन त आज किसान मन ला देखथन त अपन फसल म, धान के फसल म और सभी फसल में जो रासायनिक दवा के ज़्यादा उपयोग करत हे मन, तेकर से फसल म भी ओमन ला लागत ज़्यादा आत हे। हाँ। अउ एकर कारण हे कि पक्षी के घटत संख्या, पक्षी जो हे बहुत कम संख्या जो बचे पक्षी के, अउ पंछी के संख्या कम होए के कारण ओमा कीटनाशक के दवा ओमन उपयोग करत हे कीड़ा मन ला मारे बर, जो कि पक्षी जो है ज़्यादा संख्या म कल के दिन बर रहे त किसान मन ला रासायनिक दवा बर अतिरिक्त खर्च नहीं करना पड़त। अउ आज ज़्यादा खर्च करत हे। त पक्षी जो है, पक्षी मन ला बचाही किसान मन, त ओमन ला रासायनिक दवा के खर्च करे बर नहीं पड़े, किसान मन ला फायदा है। किसान मित्र कहा जाए पक्षी मन हे। अउ पर्यावरण के हमर सफाई कर्मी भी है। जो मरे हुए पशु जो होथे अउ अन्य जानवर होथे, ओमन के अवशेष ला ओमन खाथे। खाथे। पर्यावरण के सफाई कर्मी साफ करथे पूरा पर्यावरण ला, ताकि पर्यावरण प्रदूषित ना हो। त ऐसे कहा जाए त पक्षी जो है हमर जीवन म बहुत महत्व रखथे। त हमन के भी कर्तव्य बनथे कि हमन पक्षी के संरक्षण करीन, ओमन ला बचाइन। जी। बिल्कुल, ये बात तो सही है कि जब हमन ओमन ला बचाबो, तब उखर जरिए हमू मन ला संगवारी हो बहुत प्रकार के लाभ होथे। जैसे कि दीपक भाई बतात हे कि हमर किसान भाई मन ला कई प्रकार के जो लागत आथे, कीटनाशक दवाई खरीदे ल पड़थे महंगा महंगा। अउ अगर ये पंछी मन रही, अगर ये चिरई चुरगुन मन रही, त वो सब कीटनाशक दवाई के जरूरते नहीं पड़ही, यही मन उखर सफाया कर दिही। त संगवारी हो, अभी छोटे से ब्रेक बर हमन फिर से रुकत हन। ब्रेक के बाद आप मन से गोठ बात जारी रही। त बने रहो हमर संग, देखत रहो नवा अंजोर। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम नवा अंजोर मा। और नवा अंजोर मा आज हमर बीच हवय पंछी संरक्षक और पंछी संरक्षण अभियान ला चलैया भाई दीपक तिवारी जी। दीपक जी कना हमन गोठ बात करत हन। दीपक भाई, अभी हमन स्क्रीन मा देखत रहेन कि आप मन एक अलग तरह के घोंसला बनाए हव, बिल्कुल अलग तरह के वो नज़र आथे। कभी हमन उस तरह के घोंसला हमन कभू देखे नहीं हन। तो आप मन के घोंसला मा जो आप मन बनाथव पक्षी मन के लिए, चिरई चुरगुन मन के लिए, तो ओमा का खासियत हे? जी, ये घोंसला जो हे, ओमन के खास सुरक्षा ला देख के ओमन बर तैयार किए गए हे, ताकि बरसात, ठंड, गर्म, अच्छा। गर्म मौसम में और धूप से भी ओमन ला, रेडिएशन से भी ओमन ला सुरक्षा मिले, संरक्षित रहे ओमन। ये देख के घोंसला जो है ओमन बर बनाए गए हे। और जी। जी, दीपक भाई, त जइसे आप मन बतात हव कि खास बहुत सारा बात ला ध्यान में रख के कि चिरई चुरगुन मन के लिए का का जरूरी हे, कि पानी मत पड़े, कि अउ कुछु ठंड के दिन में ज़्यादा ठंडा मत लगे, ये सब बात ला ध्यान में रख के आप मन बनाए हव। फिर एक ठो अउ जरूरी बात हे कि एक निश्चित तापमान में चिरई चुरगुन मन अपन अंडा ला सेथे, तो का आप मन एहू बात के ध्यान रखथव अपन ये घोंसला बनाथव त? जी बिल्कुल, ओमा घोंसला में जो है पूर्ण तरीका से वो ह पूरा बंद कहा जाए, पानी भले ओमा नहीं आही, लेकिन निश्चित ही ओमा हवा आए बर जो मतलब तापमान चाहिए, निश्चित तापमान है, वो मन तक पहुँचे बर ओमन बर जगह छोड़ दिए जाथे। तेकर से ओमन हर तापमान में ओमा अपन सुरक्षित घोंसला जो है बना सकत हैं। अच्छा। ये पाके ओकर घोंसला जो है हर चीज ला देखते हुए ओकर घोंसला जो है तैयार किए गए हैं। और जब आप मन ये घोंसला ला लगाए ल जाथव, पेड़ में लगाए ल जाथव या घर के छत में जब आप मन ये घोंसला ला टांगथव, तो का का बात के सावधानी रखथव? काहे कि देखे जाथे कि बहुत सारा ऐसे भी कारण होथे जेकर वजह से जो चिरई चुरगुन हे, उनकर जान ला खतरा रहिथे, तो कभी कोनो सांप ह आगे कि कोनो अउ कोई जंतु ह आगे, वो मन ला नुकसान पहुंचा दिस, तो का ये सब बात के भी आप मन ध्यान रखथव? हाँ, बिल्कुल, ये सब बात के ध्यान रखे जाथे। जैसे कि अब लकड़ी के जो घोंसला है, ओला हमन ऐसे जगह में नहीं लगान के जेमा सांप बिच्छू आ जाए, आसानी से वो जाके घोंसला के अंडा मन ला नष्ट कर दे, ओकर बच्चा मन ला जो नुकसान पहुंचा दे। ये सब चीज के ध्यान रख के ओमन के घोंसला जो है लगाए जाथे। और बिल्ली के भी हाथ वहाँ तक मत पहुँच जाए और चढ़ के भी वो घोंसला ला आहत मत करे, ये सब चीज ला देख के घोंसला जो है लगाए जाथे। जी। अच्छा, एहू बताओ कि आप मन दाना वाना खवाथव, का का खवाथव चिरई चुरगुन मन ला? जी, दाना मा ओमन बर गेहूं के टुकड़ा और चावल के, दाल, मूंग, अकरी और जो है नॉर्मल जो बीजा मिल जाथे हमन ला, जैसे कि पके वाला बिही के बीजा हो गए, मिर्च के बीजा हो गए, अच्छा। ये सब मन ला मिला के जो है ओकर चारा जो है तैयार किए जाथे, ताकि प्रत्येक पंछी मन अपन अलग ओमन के चारा रथे, अलग ओमन के खुराक रथे, ये हिसाब से ओमन आके दाना पानी ले सके, अपन चारा खा सके। तो भाई, एहू हमन जानना चाहत हन दीपक भाई कि अगर हमन ला पंछी संरक्षण करना है, जो चिरई चुरगुन है, ओमन ला बचाना है, ओखर जो आवाज़ है, ओला फिर से हमन ला वापस लाना है, तो एखर लिए हमन ला का करना चाहिए? जी, मैं तो यही बोलहा, सबसे निवेदन करिहा सब कोई करा कि पंछी मन ला हमन ला बचाए बर आज बेहतर कदम उठाए के जरूरत है। ओमन के संरक्षण बर कार्य करे के जरूरत है अपन आसपास, अपन घर में। तो हमन कर सकत हन के गर्मी के दिन में जो है मिट्टी के चकोरा अउ ओमा दाना पानी रख के चिड़िया मन बर अपन छत म, सूखे जगह म, आंगन म रख सकत हन, ताकि पक्षी जो है ऊंचा आकाश में उड़ के जो है आथे, तो ओकर गला जो है गर्मी म जल्दी सूखे लगथे। अउ गला सूखे के वजह से भी ओमन के भूख प्यास से मौत हो जाथे, मर जाथे कहा जाए। त एकर से ओमन ला बचाव मिलही, सुरक्षा मिलही, अउ आके ओमन आसानी से हमर आंगन म, छत म रखे सकोरा म दाना पानी ला खा सकही। अउ अपन अपन घर म हमन लकड़ी के जो है घोंसला भी तैयार करके रख सकत हन, जो हमन खुद भी बना सकत हन। जी। जी, और जो है ओला घोंसला ला रख सकत हन, ताकि पक्षी जो है सुरक्षित अपन घोंसला जो है अपन हमर घर म के तीर म लगाए, और ओकर चहचहाट से हमरो घर के माहौल जो है अच्छा बने रहे। ये सब पक्षी के संरक्षण बर हमन कर सकत हन। और लोगन मन ला भी जागरूक करे के जरूरत है कि हमन चिरई के संरक्षण बर ये करत हन, आप मन भी करा। और दीपक भाई, अपन पंछी संरक्षण अभियान के तहत लोगन मन ला जागरूक करत हव और जागरूक करे के बर अपन पाम्पलेट वगैरह भी आप मन छपवाए हव। त वो जो पाम्पलेट हे, ओमा एक जो पाम्पलेट हे, ओमा आसरा ओखर अभियान के नाम हे। जी, जी, बिल्कुल। और एक जो पाम्पलेट हे, ओमा उम्मीद की नई किरण। तो ये दोनों जो आप मन के अभियान चलत हे पंछी संरक्षण अभियान के तहत, उम्मीद एक नई किरण और आसरा, ये दोनों अभियान का अलग हे या एक दूसरे से जुड़े हुए हैं? जी, दोनों अभियान जो है एक दूसरे से जुड़े हुए हैं। पक्षी के संरक्षण मतलब बचाए बर ही दोनों पाम्पलेट ला तैयार किए गए हैं। जी। आम जन तक, प्रत्येक जन तक पहुँचाए बर, ताकि ओमन जागरूक हो सके। और कहा जाए तो उम्मीद की नई किरण जो है गर्मी में पक्षी मन ला दाना पानी मुहैया कराए बर, लोगन मन ला जागरूक करे बर ये सब गाइडलाइन जो है ओमा दिए गए हैं, ताकि लोगन मन ओला पढ़े और पक्षी के संरक्षण बर हम का प्रयास कर सकत हन, कौन तरीका से ओमन ला सुरक्षा दे सकत हन, और कौन कौन तरीका है, कौन कौन कारण है जेकर से पक्षी जो है विलुप्त होत हे, ओकर से हमन ला बचे रहना है, वो कार्य से बचे रहना है। ये सब ला ध्यान में रख के ओकर सुरक्षा और संरक्षण की दृष्टि से ओला तैयार किए गए हे उम्मीद की नई किरण पाम्पलेट ला। अउ आसरा? अउ आसरा जो है ओला ओमन के स्थायी घरौंदा देहे बर, वापस अपन आंगन म ओमन ला बलाए बर, ताकि हमर घर के आसपास म ओकर चहचहाट फेर पहिली जैसे बने रहे, संख्या म ओकर वृद्धि होए। काबर के देखथन हमन के पंछी जो है ओमन के घोंसला बनाए बर आज आधुनिक जो बनावट वाला घर है, ओमन म जगह तो बचिस नहीं, सब कंक्रीट के घर है, कहा जाए पक्का घर है, त कहीं न कहीं ओमन बर जगह नहीं है आज नया घर म। त लकड़ी के घोंसला ला के हमन ओला लगा सकत हन, ताकि सुरक्षित ओमन ला घरौंदा जो है मिल सके। हवा तूफान से ही ओमन ला कम जगह म घोंसला जो बनाथे, त हवा तूफान से ओमन ला असुरक्षा बने रथे ओमन के घोंसला ऊपर। त वो मत बने रहे, असुरक्षा मत रहे, सुरक्षित रहे ओकर घोंसला। ये सब प्रयास हमन कर सकत हन। अच्छा दीपक भाई, आप मन का सोचथव, जैसे आप मन के सोच हे, जेन ढंग से आप मन काम करत हव, अगर लोगन मन के ओइसने रुझान रहिस और ओइसने आप मन ला सहयोग प्राप्त होइस और सबो झन अगर ओ तरह के अगर जागरूकता अपन आप मन ले आइन, तो का जो चिरई चुरगुन जो अब नंदात जात हे, उनकर आवाज़ ह जेन नंदात जात हे, वो आवाज़ ला फिर से हमन वापिस ला सकत हन? जी, संभव है। अगर सब कोई जैसे जागरूक होत है मोर अभियान ले, वैसे ही अगर प्रत्येक जन जन तक ये अभियान पहुंचत है और प्रत्येक जन अगर जागरूक होही और जागरूक होए मैं निवेदन भी करत हूँ, जी। त प्रत्येक पंछी ला जो है बचाए में हमन सफल रहबो। और जागरूक जो है प्रत्येक जन ला, पंछी मन ला बचाए के साथ साथ और दूसर लोगन मन ला भी हमन ला जागरूक करके प्रेरित करे बर आज जरूरत है, ताकि चिरई चुरगुन मन ला बचाया जा सके। तो निश्चित ही आज हमन सफल रहबो कि चिरई चुरगुन हमर आसपास में फेर ओमन के आवाज़ सुनाई दे, ओमन के संरक्षण होए। बिल्कुल, हमू मन इसने उम्मीद करत हन दीपक भाई कि अभी जो हमर कार्यक्रम, जो हमर दर्शक मन देखत हे, बिल्कुल आप मन से प्रेरित होके ए दिशा म एक शुरुआत करही, प्रयास करही और अपन तरफ से जो बन पड़ही चिरई चुरगुन मन ला बचाए बर वो करही। त अभी हमन अपन कार्यक्रम के आखिरी छोर म पहुंच चुके हन दीपक भाई, तो आप मन सो हमन ये जानना चाहबो कि हमर जो दर्शक मन अभी हमन ला देखत हे, उखर लिए आप मन के का संदेश है? जी, सब झन ला मैं निवेदन करना चाहूँ कि पक्षी के संरक्षण बर ओमन भी अपन क्षेत्र म, अपन मोहल्ला म, अपन गली म, अपन घर के तीर म तो कार्य करय, ताकि पंछी के संरक्षण होवय, ओमन ला सुरक्षा मिलय, ओमन के द्वारा खुद ओमन करय और लोगन मन ला भी जागरूक करके प्रेरित करय और ओमन ला बतावय कि पक्षी जो है आज हमर पर्यावरण बर कतका जरूरी है, कतका ओमन के महत्व है हमर पर्यावरण बर। ये सब ला समझाय, ओमन ला जागरूक करय। तो दीपक भाई, आज नवा अंजोर के ये कार्यक्रम म आज आप मन हमर बीच पधारे हो, अपन समय दिए हो और अतका सुग्घर सुग्घर बात ए बारे म बताए हव कि कैसे हमन पंछी ला संरक्षित करके रख सकत हन, उंखर आवाज़ ला फिर से वापिस हमन ला सकत हन, चिरई चुरगुन ला कैसे हमन बचा सकत हन, उंखर लिए का अउ कोन ढंग ले हमन काम कर सकत हन। एखर बर अतका सुग्घर सुग्घर अउ नवा आप मन जानकारी दे हो, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, नवा अंजोर के आज के ए कार्यक्रम म आज बर अतकेच। फेर जात जात आप मन से यही निवेदन है कि चिरई चुरगुन मन ला बचाना बहुत ज़्यादा जरूरी है। जो आवाज़ आज हमर बीच नई पहुँच पात हे, नंदात जात हे, वो आवाज़ ला फिर से वापिस लाना बहुत जरूरी है। अउ आप मन के छोटे से प्रयास हा वो आवाज़ ला ला सकत है। जैसे कि दीपक भाई बताइस हे कि कैसे ओहा स्वयं के खर्चा म अतका बड़े काम करत हे, तो अगर हमू मन छोटे-छोटे अगर प्रयास करी, तो बिल्कुल ए दिशा म एक सार्थक पहल हमन कर सकत हन, अउ वो आवाज़ ला फिर से हमन वापिस ला सकत हन। आज के कार्यक्रम म आज बर अतकेच। फिर जात जात आप मन से हमन एहू कहना चाहबो कि अगर आप मन हमर ए कार्यक्रम ला पसंद करत हव, तो बिल्कुल ट्विटर म हमला फॉलो करो, न्यूज़ 36 लाइव हवय, तेला आप मन फॉलो करो। यूट्यूब म हमर जो चैनल है न्यूज़ 36 लाइव, तेला सब्सक्राइब करो, घंटी ला भी दबा देवव। फेसबुक म हमर जो पेज है न्यूज़ 36 लाइव, तेला लाइक करो और ओला फॉलो करो। अउ जितना भी छत्तीसगढ़ के तमाम खबर है, ओखर ले अपडेट रहे बर हमर संग बने रहो, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। जय जोहार।